तो स्वागत करतनी हमरो सबके अपन भोजपुरी भाषी चैनल हमार भोजपुरी में। इस चैनल के माध्यम से हम लोग सबसे बात करब अपना भोजपुरी भाषा के महानता, एकर गरिमा के बारे में और ये भाषा के बोले वाला अलग अलग क्षेत्र में जितने महान लोग भइले उन सब के बारे में। जी हाँ, हम एगो भोजपुरी भाषी लड़की हैं और हमरा बहुते ज़्यादा अभिमान बा अपने भाषा पर। काहे से कि ये भाषा के बोले वाला, ये भाषा में एक से एक कवि, लेखक, लेखिका, कवयित्री, गायक, गायिका, अभिनेता, अभिनेत्री, एक से एक महान लोग भइले जे भारतवर्ष में ही ना, अपने राज्य तक में ही ना, बल्कि देश विदेश में ये भाषा के परचम लहरौले। अपन काम से अपन राज्य के, अपन देश के, अपन भाषा के नाम कैले। वैसे तो ये भाषा बिहार, उत्तर प्रदेश और झारखंड में ज़्यादा बोलल जाला, लेकिन एक अलावा पूरा भारतवर्ष के कई गो राज्य में ये भाषा बोले वाला लोग बड़े। लेकिन रोज सबके जान के आश्चर्य हुई, और चाहे रोज सब में से बहुत लोग जानत भी होगा कि हमने की भोजपुरी भाषा जे बा ई नेपाल के नेशनल लैंग्वेज, राष्ट्रीय भाषा है। फिजी के ऑफिशियल भाषा हो। एकरा अलावा भोजपुरी भाषा और कई गो देश में बोलल जाला। नेपाल के तो राष्ट्रीय भाषा हो, फिजी के ऑफिशियल लैंग्वेज हो। एकरा अलावा ई पाकिस्तान, मॉरिशस, सूरीनाम, त्रिनिदाद, टोबैगो जैसन कोई भी देश में बोलल जाला। यही सबसे सब ये बात के अनुमान लगानी कि हमने भोजपुरी भाषा के कितना बृहत्तम विस्तार बाटे, कितना दूर तक ही हमने के भाषा के बोले वाला लोग कहाँ कहाँ फैलल बाड़े। फिर भी हमरा समझ में ना आवेला कि ये भाषा के बोले में लोग इतना संकोच काहे करेले। अब जैसे कि बहुत सब भी ये बात के एहसास करत होखब कि अब आजकल के लड़का भोजपुरी नहीं सुन बोलत, उनके भोजपुरी बोले नहीं आवत। और आजकल के लड़कन के छोड़ी, अच्छा खासा एज वाला भी लड़का लेके कहीं आदमी औरत कहीं निकर मदर टंग भोजपुरी है। निकर माई बाबूजी कभी माई बाबूजी भोजपुरी बोले जानत होकर वो लोग मतलब के तरीके को कह देला कि अरे यार मुझे भोजपुरी बोलनी नहीं आती, तो मुझे भोजपुरी समझ में नहीं आती। ऐसे जहाँ दूसर और सब क्षेत्रीय भाषा के बोले वाला लोग बड़े, जैसे बंगाली, मराठी, नेपाली, तमिल, तेलुगु, कन्नड़, नेपाली, ये सब जे नेपाली तक क्षेत्रीय भाषा ना, ये तो एगो अलग देश हटे। लेकिन जितने रीजनल लैंग्वेज क्षेत्रीय भाषा बा और सब एक जो बोले वाला लोग बड़े, ये जब भी लोग सब देखब कि आपस में इकट्ठा होले तो ये लोग अपन भाषा के ही प्रयोग करला, अपन भाषा में ही बात करले। ये बात की बिल्कुल परवाह किए बगैर कि अगल बगल के लोग के इनकर भाषा समझ में आई कि ना आई, चाहे इनकर भाषा पर लोग कैसे रिएक्ट करी हैं, कैसे कहीं। लेकिन ये भावना हमने के भोजपुरी भाषी लोग में कूट कूट के भरल बाटे। यही से पब्लिक प्लेस पर भोजपुरी बोले से लोग बचेलन,
पब्लिक प्लेस तो छोड़ी, लोग अपना घर में अब भोजपुरी ना बोलल चाहेलन। और जे जेकरा चलते अब तो ऐसन बुझा था कि हमने के आगे आए वाला पीढ़ी भुला ही जाए कि भोजपुरी भी कोनो भाषा रहुए। हमने के आगे आए वाला पीढ़ी के भोजपुरी बोल ही ना आई। भाई हम तो अपना घर में अपना मम्मी पापा से, भाई बहन से, अपना बेटा बेटी से भोजपुरी में ही बात करेनी, चाहे हम घर में होखी, चाहे पब्लिक प्लेस पर होखी, चाहे कौन भी अन्य स्थान पर बैठल होखी। अगर ये लोग से हमारे बात करे के बाद, चाहे सामने सामने बात होके, चाहे फ़ोन पर बात होके, हम भोजपुरी में ही बात करेनी। काहे कि हम बस ये सोचनी कि जब और सब क्षेत्रीय भाषा के बोले वाला लोग के अपन भाषा पब्लिक प्लेस में बोले में कोनो शर्म महसूस ना होला, कितना सहजता से लोग बोलेले, कितना शांत से लोग बोलेले, तो ये हीन भावना के शिकार हमनी के काहे बनी जा। हमनी के अगर अपनी भाषा के सम्मान देवे के बाटे तो एक शुरुआत हमनी के खुद अपना आप से करे के पड़ी। कहीं कि एगो तो आजकल ऐसे ही जौना तरीका के भोजपुरी में गाना सिनेमा बनत ताटे, भोजपुरी भाषा के छवि के तो ऐसे ही धूमिल करे पे लागल बाटे। ऊपर से हमनी के अपन भोजपुरी भाषा के पब्लिक प्लेस में चाहे और कहीं बोले में, तो रउआ सबके ई भोजपुरी भाषा के बारे में का विचार बाटे, ई कमेंट में ज़रूर बताई। साथ ही अगर रउआ सब भोजपुरी भाषा के गरिमापूर्ण इतिहास के बारे में, ये भाषा के महानता के बारे में, ये भाषा से जुड़ल कुछ भी, ये भाषा के बोले वाला अलग अलग क्षेत्र में के लोग भइले, कितना महान लोग भइले, लोग सब अगर जानल चाहतनी तो वीडियो देखला के बाद कमेंट में ज़रूर लिखी। और ये वीडियो के देखे खातिर, ये वीडियो के साथ जुड़ल रहे खातिर लोग सबके बहुत बहुत आभार। ये वीडियो में अंत तक बनल रहे खातिर लोग सबके बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से आभार। और अंत में हम यह कहब कि कम से कम जे भोजपुरी भाषी लोग बड़े, वो लोग तो ये चैनल के जरूर सब्सक्राइब करी, और वो सब चैनल के ये वीडियो के लाइक करी, ताकि ये भाषा के बारे में, ये भाषा में हम ज़्यादा से ज़्यादा लोग के बता सकें।